सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार राज्य के विकास दर देश में रहल अव्वल, बढ़ल प्रति व्यक्ति आय। वित्त मंत्री तारकिशोर प्रसाद पेश कैलन आर्थिक सर्वेक्षण। उत्तर प्रदेश में पांचवा चरण लेल चुनाव प्रचार थमल। पांचवा चरण के चुनाव कल 12 जिला के 61 सीट पर डालल जायत वोट। महाराष्ट्र के मंत्री नवाब मलिक के खिलाफ आरोप सही प्रतीत हो रहा है। 5G 15 अगस्त तक शुरू करे के चल रहा है जोर शोर से तैयारी। बिहार में 9वीं के परीक्षा आज से 14 लाख लैकन देतन ई परीक्षा। न्यूयॉर्क में फसल भारतीय छात्र के निकाले लेल प्रयास चल रहा है। कुछ छात्र पड़ोसी देश के सीमा में दाखिल होला। मधुबनी के बाबू बरही पोस्ट ऑफिस से 1.4 करोड़ के गबन करे वाला आरोपित पोस्टमास्टर के बर्खास्त कर देवल गये। मदनपुर में आईडी विस्फोट में कोबरा के असिस्टेंट कमांडेंट सहित 4 जवान घायल हो गए। यूएनओ प्रमुख रूस से कैलन अपील कि वो रूसी सेना के यूक्रेन से वापस बुला लेवे। यूएनओ में रूस के खिलाफ निंदा प्रस्ताव लावल गेल, जकरा लेवे रूस वीटो पावर लगा देलक। चीन, भारत, यूई प्रस्ताव में भाग न लेलक। यूक्रेन में युद्ध के बाद भारी तबाही देखल जा रहा है। 118 सैन्य ठिकाना रूस नष्ट कर देलक। यूक्रेन अपन सभे गोपनीय दस्तावेज जरा देलक, ऐसा खबर आ रहा है। यूक्रेन में तख्ता पलट के चल रहा है तैयारी। गया जंक्शन पर पीआरएफ के नया बैरक के उद्घाटन कल गेल। अब गया ग्रैंड कार्ड पर चला 160 किलोमीटर के रफ्तार से रेलगाड़ी। गया नगर निगम के 300 कर्मी के पैसा तो काटल गेल, बाकी पीएफ में अब ले जमा न होला। लॉटरी सिस्टम से 16 कम्युनिटी हेल्थ ऑफिसर के होल गया जी में नियुक्ति। और अब कुछ खेल के समाचार। श्रीलंका के साथ दोसर का T20 match धर्मशाला में आज। आईपीएल खेले लेल 2 ग्रुप में बांटल गेल 10-10 गो टीम। सभे टीम के 14 मैच खेले पड़त। चानू सिंगापुर में जीतलन स्वर्ण पदक। दुबई ओपन में हार के साथे जोकोविच शीर्ष स्थान गवालन। जहां तक मौसम के सवाल है, अब मौसम साफ है, साफ रहत, बाकी ठंडा भी है। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क जरूरी है, मास्क जरूर लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।